देखो, सुबह सुबह मैंने ला दिया जोत, क्योंकि आज था शुक्रवार, जोत बत्ती कर दी थी। और ये देख लो, विशेष बैठा, आज तो इसके बाल ल्याऊंगी मैं कटवा के, इन्हें नुहाऊंगी। इब जाऊंगी, गाम आला कट जागा जब। और ये मैंने भे दिए हैं चने, और म्हारे चने कम थे तो फिर मैंने थोड़े डाल दिए इसमें छोले। और ये मैं करूँगी फ्रिज साफ, जमा भुंडा हो रहा है। ये देखो, देखो म्हारा फ्रिज जमा कसूता ही भुंडा हो रहा है। मैं इन्हें साफ करूँगी सारा ने। तो सारा मटेरियल मैंने काढ दिया। हाँ, देखे के भुंडा हो रहा अपना फ्रिज। ले इन्हें बाहर टेका, ले इन्हें टेका बाहर। जा बाहर टेका, बाहर धर आ उड़ै, साफ करांगे फिर फ्रिज ने। चल, हटिए, हट ले, छोड़ दे मन्ने। ये देखो, मैंने मेरा फ्रिज फिर कर दिया था साफ, और साफ करने के बाद फिर मैंने उल्टा ही जचा दिया था इसका मैं सारा सामान। और फिर मेरे कपड़े हो रहे थे, फ्रिज का कवर कावर भी था थोड़े से, एक दो जोड़ी ड्रेस की थी, तो मैंने इब्बे धोए थे कपड़े, घणे हो भी नहीं रहे थे। फिर मैंने बेड की चादर चुदर और कांबल कुंबल डाल दिए थे। फिर मैंने ला दी थी मशीन, चल मखा धो दूंगी ये भी जितने भी हो रहे हैं। फिर 2 दिन मन्ने उन्हें टेम मिलदा बाहर शनिवार ने, क्यों मीटिंग लेणी होवे ग्रुपां की, तो इस करके ही अपना आज मैंने कपड़े धो दिए सारे। और ये देखो, विशेष के ल्याई थी मैं बाल कटवा के, जमा घणे भुंडे बड़े बड़े हो रहे थे बेचारे के। और फिर बाल कटवा के नुहा धुआ के सुआ दिया था मैंने यो। ये बूट लिया और ये मैंने यो तिल कुट्या था, तिल कुट्टा खाण लाग रहा है। और फिर हो गया था दोपहर का टाइम, और मैं तो बरती थी आज शुक्रवार का, लेकिन ये गिरी धरी थी, उसमें आंगनबाड़ी में मिली थी। और ये देख लो, विशेष फिर आ लिया बिंदी ला के। और फिर मैंने इसमें बेसन लेकर उसकी वो बना दी, टेस्टी बनाऊंगी आज मैं इसकी। मैंने इसका मैं थोड़ा थोड़ा नमक और मिर्च डाल दी थी, बाकी बाद में भी डाल दूंगी, माँ हो जाएंगी। फिर मैंने तेल धर दिया था छोटी कढ़ाई में गर्म होण खातर, और तेल गर्म होया नहीं था, कच्चा हरा रहा था। फिर मैंने मखा थोड़ी देर और होने दे गर्म तेल, फिर सही गर्म तेल हो गया था। और फिर ये देखो, मैंने ले ली थी, जमा क्रिस्पी बन रही थी, नुकर नुकर बोल रही थी, जमा जिसी टेस्टी हुआ करे उसी बन रही थी। फिर सारी टेस्टी बन के होगी थी तैयार। तो एक गाण एक और रह रही थी, ये देखो कितनी बढ़िया बन रही है, जमा मैंने लाल लाल सी कर दी थी, जिसी होया करे टेस्टी उसी है। तो करने के बाद ये देखो, मैंने मतलब नू बजा के दिखाऊँ थी, जमा सही करारी करारी की आवाज़ आवे थी। और फिर मैंने एक मंगा लिया था मैगी का यो पैकेट, मसाला और लाल मिर्च और नमक ले लिया था। और वो देखो, मैंने विशेष तै दे राखी थोड़ी कटोरी में, वो पैड़ी पे जाकर लाग रहा खाण, मखा उड़ै बैठ के खा ले तू। और फिर मैंने इनमें सारियां में यो गेर दिया था, मैंने थोड़ा हा गरम मसाला, मिर्च और हल्का हा नमक ऊपर तै भी छिड़क दिया था। ये देखो, ये थाली के भी लाग गया, रह गया है। और फिर मैंने इस डब्बा में पैक करके अच्छी ढाल हला हलू का सही ढाल मिक्स करके मैंने इस डब्बा में धर दिया था, क्योंकि एकदम तो इतनी खाई नहीं जाती है। तो मीलू आओगा और खा लेगा अपना ना, सुबह स्कूल में भी लेकर चला जाओगा। तो मैंने बना बनू का टेस्टी धर दिया था डिब्बा। और फिर हो गया था शाम का टाइम, तो फिर मैंने अपना ये जो सुबह चने उबाल रखे थे, ये धर दिए थे उबलने, और साथ में बना दिए थे चावल, क्योंकि आलू छोले की सब्जी के लिए चावल ही बनावांगे, चावल बनाऊंगी मैं, रोटी नहीं बढ़िया लगती मन्ने। और कुछ हम चावल राजू को खाया करां, तो इस करके हम चावल बना लिया हाँ। और चने कम थे तो मैंने थोड़े छोले डाल दिए थे इसका में, चने कम ही रह रहे थे। और फिर मैंने यो बन गए थे म्हारे चावल, तो फिर मैं बाहर ले आई थी इसका पानी रितान थी, एक्स्ट्रा पानी डाल दिया इसमें, बढ़िया खिलमा खिलमा बन जाए। और फिर मैंने ये या जो मांड सी रह जाए ना चौलां में लागी, तो ऊपर तै थोड़ा ठंडा पानी डाल दूँ, जमा एक एक दाना खिल। और फिर मैंने डाल लिए थे अपने चावल और सब्जी ले ली थी इसमें, अपना घाल लिए थे मैंने दोनों चीज़ खाण खातर। और ये देखो, मैं आपने चला के दिखाती हूँ, सब्जी मैंने बना बनू दी थी। ओके जी, म्हारा ब्लॉग होता है यहीं पर समाप्त। राम राम जी।